घणारे प्रदीप माझी बढ़िला पूर्वतन सांसदों अड़ुआ विवाह करी फसीगले प्रदीप माझी। बढ़िला प्रदीप माझी अड़ुआ अन्य जाति विवाह पर जाति बासंद करिसेंती साही भाई। अन्य जाति विवाह करने प्रदीप माझी को पड़ी महंगा। प्रदीप तांको परिवार को निज जाति सामाजिक बासंद करिछि। 12 वर्ष पाई निज जातिर सामाजिक बासंद होइछंती नवरंगपुर पूर्वतन सांसद तथा बीजेडी वरिष्ठ नेता प्रदीप माझी। आदिवासी भातरा समाजर केंद्रीय कमिटीर बैठक नवरंगपुर जिला डाबुगां ब्लॉक अंतर्गत धामनागुड़ा ठारे अनुष्ठित होइथिला। एही बैठक में पूर्वतन सांसद तथा बीजेडी वरिष्ठ नेता प्रदीप माझी विवाह को नहीं आलोचना होइथिला। निज जाति छाड़ी अन्य जाति विवाह करिथिबारु प्रदीप माझी समेत तांको परिवार अन्य समस्त सदस्यों को 12 वर्ष पाई जातिर सामाजिक बासंद करबा पाई निष्पत्ति निया जायथिला। गत 12 तारिख दिन गोवार पंजिम केडिना हाउस रे केन्द्रापड़ा जिलार सुश्री संगीता साहू सहित विवाह संपन्न होइथिला। सुश्री संगीता साहू अन्य जाति विवाह होइथिबारु प्रदीप निज जाति छाड़ी अन्य जाति विवाह करिथिबा आदिवासी भतरा केंद्रीय कमिटी पक्षरु गुरुतर अभियोग अणा जायथिला। ए विवाह करी प्रदीप निज समाज प्रति घृणाभाव रखिथिबा नै आदिवासी केंद्रीय कमिटी सदस्य अभियोग करिसेंती। पूर्वरु प्रदीप निज भौणी संजू माझी विवाह एक ब्राह्मण परिवार रे कोरापुट स्थित जगन्नाथ मंदिर रे कराइथिले। याको आदिवासी समाज पक्षरु नापसंद करा जायथिला। तेबे बासंद निष्पत्ति नै प्रदीप माझी पक्षरु कोनोसी प्रतिक्रिया मिली पारि नाही। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।